टेंशन मत ले, मत रो, मत रो। ए का होगे बे अशोक, ए का तोर रोना धोना चलत हे बे लइका बागीर? का बताओं यार भास्कर, जेन लड़की ले दिलो जान से चाहत रहेंव, वो बेवफा निकलिस यार। अबे तहूँ यार, अतकी अतकी बात बर रोना गाना करत हस बेड़ा कहीं के। आजकल तो ये सब होथेच। प्यार मोहब्बत के चक्कर सबसे बेकार हे, समझे? तोला मोर से एक ठी सलाह ले ले, जीवन भर याद रख ए सलाह ला। कभू भी लड़की के चक्कर में रोना गाना मत करबे, नहीं तो जिंदगी तोर बर्बाद हो जाही। बंद कर तोर रोना गाना ला। तो कहाँ रहे यार भास्कर, पहले ही ज्ञान ला दे दे रहते तो अतकी तकलीफ नहीं होय रहतिस मोला। खैर, आज के बाद लड़की सर के चक्कर में नहीं रहना है। ये भास्कर का करत हे यार? का करत हस भास्कर? अब्बड़ खुश दिखत हस। अरे का बताओं जी, बैंक गे रहेंव आज, एक जो मस्त लड़की रहिस, बहुत देखत रहिस। मैं ओकर कर बात करहूँ के सोचतेच रहेंव, फिर अपन मोबाइल नंबर लिख के कागज में मोला दे के घर चल दिस, भाग गिस जहाँ भी गिस। ओकरे बहुत खुश होत हूँ जी। देखा जी अशोक, कल तुंहला ये ज्ञान देत रहिस, आज खुद वही लड़की चक्कर में पड़े हे। देखत हव लड़की मिलिस त कैसे टेंग टेंग आत हे। तुंहला शरम आना चाहिए जी भास्कर, कल तुम एला समझात रहा वही लड़की चक्कर में मत रहिबे के, आज तू खुद वही चक्कर में हवा। अउ नानपन के दोस्ती ले तुमन लड़ाई झगड़ा में तोड़त ह। जतका फसाद के जड़ ए लेटर हरे, देवा ए लेटर ला मोला। कल तो इच्चंग पीटे रहे, ओमन ला समझात रहे त कति मिलत नहीं साले का। बतावा तो, का खोजत रहा, का लुकात हा? बतावा, बतावा। गुस्सा नहीं करिहा त बताहा भास्कर। तुम्हारे ऊपर का गुस्सा जी?